MKR फिल्म्स भोजपुरी। म्यूजिक बाय खुर्शीद राज। संदीप बाबू। काल्हे गौवा में रहे उआइल, हमें देख देख पहिला से समाइल। हे दादा ए सखी, काल्हे गौवा में रहे उआइल, हमें देख देख पहिला से समाइल। देखी कोन खिचलैल समके लगे बोलैल, देखी कोन खिचलैल समके लगे बोलैल। तू तो लागत रहे डेंजर सखी, लेके आइल रहे गलेम्बर सखी। देखे हम गइल अपन नंबर सखी, लेके आइल रहे गलेम्बर सखी। देखे हम गइल अपन नंबर सखी। संदीप बाबू। देखे हम गइल अपन नंबर सखी, लेके आइल रहे गलेम्बर सखी। देखे हम गइल अपन नंबर सखी। हाँ सखी अब होई ना लेट हो, मन करता कि कब कली हम भेट हो। लागत मामला हो जाई सेट हो, हमरा से सुन अब होई ना वेट हो। लागत सखी अब होई ना लेट हो, मन करता कि कब कली हम भेट हो। लागत मामला हो जाई सेट हो, हमरा से सुन अब होई ना वेट हो। होई गइनी हम पागल रही रतियों में जागल, होई गइनी हम पागल रही रतियों में जागल। लागे माना माना हमर सखी, लेके आइल रहे गलेम्बर सखी। देखे हम गइल अपन नंबर सखी, लेके आइल रहे गलेम्बर सखी। देखे हम गइल अपन नंबर सखी। संदीप बाबू। हाँ राइटर दिनेश लाल बाबू रंगोली, सखी रे याद बड़ी आवेला बोली। सोनालाल राजन हौवे संहतिया, कहीं का सखी हम साचे बतिया। हाँ राइटर दिनेश लाल बाबू रंगोली, सखी रे याद बड़ी आवेला बोली। सोनालाल राजन हौवे संहतिया, कहीं का सखी हम साचे बतिया। सखी बात जरूरी तनी बुझ मजबूरी, सखी बात जरूरी तनी बुझ मजबूरी। बात हमर सखी सुना ना, लेके आइल रहे गलेम्बर सखी। देखे हम गइल अपन नंबर सखी, लेके आइल रहे गलेम्बर सखी। देखे हम गइल अपन नंबर सखी। बजरंग डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो तुर्कोलिया।